ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु, थःगु अर्थ दु। समाजय् ह्यूपाः हयेत थःसं फःगु कथं थःगुपाखें सः थ्वय्का च्वनीपिनिगु नुगः सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। थ्व हे झ्वलय् ख्वपया कोलाछेँ त्वालय् विक्रम सम्वत 2013 साल श्रावण 12 गते, ख्वपया कोलाछेँ त्वालय् विक्रम सम्वत 2013 साल श्रावण 12 गते जन्म जूम्ह हनेबहःम्ह नारायण बहादुर गोराजुया सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु जुइ। वय्कलं समाजय् दुगु विकृति व विसंगतिया विरुद्धय् गाइचा म्ये हाला जुयादीगु दु, नापं भजन म्ये नं हालादी। वय्कःया नापं खँल्हाबल्हा ब्याके न्ह्यः वय्कःया सलय् छपु भजन म्ये न्यनेगु जुइ। व धुंकाः वय्कः नापंया खँल्हाबल्हा न्ह्याकेगु जुइ। नमस्कार। छिकपिनि न्ह्यःने छपु गनेद्यःया भजन सलया न्यं जिल यक्व आशा यां। थुकथं भजन म्ये सुरु जुइ। जय दयालु, जय कृपालु, जय दयालु, जय कृपालु, भक्त जनया छि हे श्रद्धालु, भक्त जनया छि हे श्रद्धालु। हजुर, न्यना हे बिल, नारायण बहादुर गोराया सलं गनेद्यःया थुगु भजन। थ्व धुंकाः वय्कः नापंया खँल्हाबल्हा न्ह्याकेगु जुइ। ज्वजलपा सर। हजुर, थौंकन्हय् छि छु ज्याखँय् तक्यनाच्वनादिया ले? थौंकन्हय् मतलब स्वास्थ्य भजन छिके मजुयाच्वंगु द। हजुर। जिगु झ्वलय् छेँ, अवसर छेँ, किताब स्वयेगु, अले हजुर। छपु निपु म्ये छम्ह हे थय्कं रफ यायेगु ज्या यानाच्वंगु द। हजुर, स्वास्थ्य ठीक मजू धयादिल। हजुर। छु जूगु खः, छु समस्या वयाच्वंगु दु थौंकन्हय्? मोतीबिन्दु धयागु ला मिखाय् ला समस्या वयाच्वंगु द। हजुर। अय्जूगुलिं थ्व उपचार जुयाच्वंगु द। हजुर। अले धन्दा मदुनि। हजुर, मिखाया समस्या धयादिल, हजुर, अथेसां हजुर। किताब स्वयेगु ज्याखँ जुयाच्वंगु नं कनादिल। हजुर। छु अयो मिखाया समस्या यानाः ब्वनेगु ज्या, हजुर। म्ये च्वयेगु ज्या चाहिँ समस्या वयाच्वंगु दु कि मदु ले सर? अब समस्या वया झीसं थुकिता समस्या समाधान याना जुयाच्वंगु खः। हजुर। करिब चाहिँ बांलाः वयाच्वंगु द। बांलाः वयाच्वंगु। भलसा काये, याकनं व ल्वय् चाहिँ, व समस्या चाहिँ ज्यनावनी धकाः नं भलसा कयाच्वना। ख्वप देशय् नारायण बहादुर गोरा धायेसाथं, हजुर। गाइचा म्ये, अले व फाकंदली प्याखंलय् गु व म्ये हालादी, हजुर। व नां छिगु नां हे न्ह्यःने वइगु जुल। हजुर। सापारु नं न्ह्यःने वयाच्वंगु दु। हजुर। व हे कथं चाहिँ फाकंदली म्ये व फाकंदली प्याखंया लागि गाइचा म्ये चाहिँ गुकथं तयारी न्ह्यानाच्वंगु दु ले? फुक्कं चाहिँ रफ हे लं च्वंच्वंगु द, सं च्वंच्वंगु द। हजुर। थन जसनिपुं वर्गया लागि झीसं थानाय् दानाय् मधायेगु हिसाबं झीसं व हे खँय् लगे जुयाच्वंगु। हजुर। थ्व म्ये नं, अले जस्तै हुला प्याखं जूसां, फाकंदली जूसां, गाइचा प्याखं जूसां, झीसं व हे रूपय् वयाच्वंगु द। जनतात सचेत बीगु, ज्यासःनिगु वर्गत सचेत बीगु, सचेत यायेगु, झी थःगु क्षमता भ्याः जू थें, सः थें फः थें यानाच्वंगु द। हजुर। गु ज्यासःनिपिनिगु निंतिं धकाः, वय्कःपिन्त जागरण हयेगु निंतिं धकाः गाइचा म्ये हालाकेगु, अले फाकंदली प्याखं ब्वयेगु धकाः धयादिल नि। विशेष यानाः ख्वप देशय् जक यक्व नांजाःगु, मेथाय् ला अप्वः खने मदु, दये मदु धाःसां नं ज्यू। उगु व फाकंदली प्याखं गज्याःगु प्याखं खः? फाखनतलि, थ्व झन फाखनतलि खे, न्हापाया फाखनतलि व आः वया फाखनतलि पं फरक चा जुया वयाच्वंगु दु। हजुर। न्हापाया फाखनतलि चाहिँ चाक जक हिलीगु फाखनतलि। आः हुला प्याखं थें नं जुइगु फाखनतलि का। हजुर। हुला प्याखं गय् जुइगु का, व फाखनतलि उकातं व प्रकारय् वयाच्वंगु दु। अले म्ये नं थुकी लय्‌यागु नं झीसं अकिता भाषाय् परिमार्जन धयागु दु। लय्, मिसां हालीगु म्ये व लय् व झीसं हालीगु लय् फरक दु। फाखनतलि जूसां। अथे यंगं यंगं झीसं थ्व वर्ष पिछे झी थुकथं हे पिहां वयाच्वंगु दु। जस्तै गाइँचा प्याखं खय् नं न्हापा चाहिँ गाइँचा मात्र गाइँचा जक याकचां जक हालीगु जुल। झीसं डोरी म्ये धकाः धया। मिस्तय्‌सिनं हालीगु, मिजंतय्‌सिनं हालीगु यंगं डोरी म्ये नं झीसं थ्ववां वर्ष चाहिँ पिकायागु दु। हजुर। फाखनतलि व गाइँचा म्ये छगू हे खः वा पाः? छु दु थुके? गाइँचा म्ये व फाखनतलि पाः। हजुर। गाइँचा म्ये धाःबलय् लय् हे पयो जुल। मखु ला। हजुर। लय् हे पयो। अले गाइँचा म्ये खय् नं वहे, झीसं, अघि झीसं झीसं मेगु कारणं परिमार्जन याः वहे जुल। हजुर। जस्तै न्हापा एकल जक हालीगु, डोरी जुइ जुल। हजुर, डोरी कथं हालीगु धकाः छिसं धयादी हे धुंकल, मला। अले लय् नं पाइ धकाः धयादिल। फाखनतलि म्ये छत्वाःचा न्यंकादी फइ ला? छ्वत, युवा फुक्कं विदेश छ्वत। थ्व देय्‌यात द्यनामिपिन्त, थ्व देय्‌यात द्यनामिपिन्त अमित हे त्याका छ्वत, अमित हे त्याका छ्वत, अमित हे त्याका छ्वत। थ्व देय्‌यात माया याइपिन्त, थ्व देय्‌यात माया याइपिन्त देय् विकास याके मब्यू, देय् विकास याके मब्यू, देय् विकास याके मब्यू। नेपाःयागु सम्पत्ति नं, नेपाःयागु सम्पत्ति नं देशद्रोहीतय्‌सं मिल, देशद्रोहीतय्‌सं मिल, देशद्रोहीतय्‌सं मिल। अत्याचार भ्रष्टाचार, अत्याचार भ्रष्टाचार याना जुल सामन्ततय्‌सं, याना जुल सामन्ततय्‌सं, याना जुल सामन्ततय्‌सं। एमसीसी नागरिकता नं, एमसीसी नागरिकता नं पास याना हे बिल, पास याना हे बिल, पास याना हे बिल। थुकिया कारण झीगु देय् नं, थुकिया कारण झीगु देय् नं युद्धभूमि स्थल जुइन, युद्धभूमि स्थल जुइन, युद्धभूमि स्थल जुइन। न्हूसंनिक दासंदय्‌क, न्हूसंनिक दासंदय्‌क गुलि झी द्यनाच्वने, गुलि झी द्यनाच्वने, गुलि झी द्यनाच्वने। थुलि धयाः छिकपिन्के, थुलि धयाः छिकपिन्के बिदा काया वने, बिदा काया वने, बिदा काया वने। थ्व भाखण्डलय् प्याखं बुइगु चाहिँ गबलें निसें सुरु याःगु खः? घैंचा म्ये सुरु याः, यक्व हे दत, घैंचा म्ये भाखण्डलय् धायेगु। सायद चाहिँ जि हे जन्म जुइ मखु नि का। भाखण्डलय् नं जि हे जन्म जुइ मखु। जि बाउ हे अघि चाहिँ भाखण्डलय् म्ये कलाकार जुया वःम्ह का। हजुर। जि बाउ। अले घैंचा म्ये धायेबलय् खय् चाहिँ व नं यक्व हे पुलां हे खः। न्हापा आस्काजी बास्कला धाःम्ह छम्ह दु। हजुर। झीसं घैंचा म्ये अक्सर व पिकाइगु। वयागु छगू घैंचा म्येके गुरु हे धयां ज्यू, वया शिक्षा कयाः झीसं थाहा वयागु खः। हजुर। भाखण्डलिखे सायद ध्यबा ख्वपय् थ्व भाखण्डलि च्वय् नं दु, क्वँय् याःपिं नं दु। हजुर। झी क्वँय् याःपिं नं दु, च्वय् याःपिं नं भाखण्डलि न्हापालिसें अन छन सुरु यानाच्वंगु दु। हजुर। गु थ्व सापारुबलय् व्यंग्य याये छिं धकाः धाइ नि समाजय् दुपति विकृतिया विरुद्धय् तप्यंक व्यंग्य यायेगु दिं धइगु हे सापारु खः धकाः। अले सापारुनिसें कृष्ण जन्माष्टमी तक ख्वपया थीथी थासय् चाहिँ गाइँचा म्ये हालेगु, भाखण्डलि प्याखं ब्वयेगु धकाः व ज्याझ्वःत न्ह्यानाच्वंगु दु नि सा। अबलय् जक हे यायेमाःगु खः वा न्हापा लिपा नं थ्व गाइँचा म्ये भाखण्डलि प्याखं चाहिँ ब्वये ज्यू, छु दु थुके? अब चाहिँ व प्रथा चाहिँ मरु, व थ्व पनि थ्व गाईचा जात्रा भुले जक याइगु योजना। हजुर। न्हापा थन म्ये दय्काः गनं ल्ह्यू नं मरु, गाईचा नि ल्ह्यू मरु, तर फाखनदँय् दँय् ल्ह्यू ला। हजुर, आः चाहिँ ल्हुयावल, बुलुं बुलुं। जब मेमे थाय् नं, झीसं फाखनदँय् मेमे जिल्लाय् वं नं झीसं याये न्यन। निता स्वता प्यता ति याये न्यन। हजुर। थ्व गाईचा चाहिँ मजूनि। थन हे झीथाय् व हे सापारुबलय् हे जक, सापारु जक हे गाईचा म्ये जक जुइ। हजुर। जिं छौ सालय् तःमुंज्याय् नं गाईचा म्ये सुरु याये धया। तःमुंज्याःपिं पासापिंसं मानय् मजू का। थ्व याये मज्यू धाःगु किसिमं। अले खः जनता सचेत हे याये खः, लय् जक ब्वयेके ज्यू। हजुर। धया, मज्यू, याये मते धाल। उइगु विशेषता धइगु व सापारुया ज्वःछि हालेगु जुल। हजुर। अबलय् जक हे हालेमाःगु जुल। व न्हापा न्हापा छिसं व मचाबलय् स्वयादीगु गाईचा म्ये व थौंकन्हय् पात धयादिल नि सा। न्हापाया आः छु पाः खः? न्हापा चाहिँ गाईचा म्ये व थ्व सामाजिक, पारिवारिक हरेक तया यइ पति जुल। आः चाहिँ राजनीतिक रूपय् जुया जुल। राजनीतिक। भ्याचु नकेगु थें जक जुल। नकेगु थें। आः नं द, झीसं पारिवारिक धायेबलय्, जस्तै, झी छेँय् दाजुकिजा मिले मजूच्वनी, मांबौतय्त काय्‌पिन्सं मांबौपिन्त अन्याय यानाच्वंच्वनी, मखु ला। हजुर। अन झीसं जस्तै अन्यायया विरोधय् छेँय् छेँय् नं ल्वापु कलह दयाच्वनी। अन विशेषता खः झीसं छपु निपु च्वयेगु नं जुइ। अन नं याः। हजुर। 36 सालंनिसें छिसं थ्व प्रगतिशील म्ये हालेगु यानाच्वनादीगु दु, मला। समाजय् अय् म्ये न्यना, संगीत न्यना, व साहित्य न्यना, ह्यूपाः वःगु छुं खंकादियागु दु ला? आः तक ह्यूपाः वःगु खने मदुनि, थाहां तक छिने यंकल। सताय् वंम्ह, अमिसं म्वः डामाडोल यानाच्वंच्वं यात, मला। हजुर। म्वः जुयाः अमिसं यानाच्वंच्वं यात। उलिखय् मध्ये शुद्ध जुयाच्वंम्ह निम्ह किपाया छगू जक खने दु, मेपिं सुं हे खने मखं। हजुर। छगू निम्ह किपाया च्वंम्ह सौभाग्य धायेगु, एकदम मनूत चाहिँ दिललिसें अछिं जुयाच्वंच्वं दु। हजुर। गु धयादिल, जागरण मवःनि, ह्यूपाः मवःनि, अतक नं मवःनि धकाः हर्षा पलाः न्ह्याकाः हे च्वनादीगु दु। भजन हालाच्वनादीम्ह छि प्रगतिशील म्ये हालेमाः धकाः चाहिँ व बिचाः गुकथं ब्वलन, सुइगु प्रभावं चाहिँ प्रगतिशील म्येपाखे चाहिँ झुकाव लाःगु खः छिगु? 36 साल, 36 साल, जिं चाहिँ वक्ता याःगु 36 साल जुल। व नं 5-6 वर्ष झी न्हापा नं झीसं सुरु याः, पासापिं न्ह्यागु नं साथ, पासापिन्सं जक साथ, साथपिन्सं जक झी भिनी। हजुर। पासा मभिंसा झी नं भिनी मखुनि। छोरा केहेँ नं साथ हेर्नु त थें त। हजुर। थः साथ हे बांलाःसा जक झी बांलाइ जुल ना। जिं साथ हे जिं बांलाःगु खँय्, लँपु खँय् वनागु जुजुनि, अतक चाहिँ जि थ्व वर्ष थ्यने धुंकल, जि त्वःमताया कारण थ्व। हजुर। भजन आः नं हालादिया कि व भजन चाहिँ मला, भजन हालाः हे न्ह्यःने वनी थ्व प्रगतिशील म्ये हालेम्वाः धइथें अय् बिचाः गबलें नं मवः? जिं त न्यता मन दयाच्वंगु दु। नेवाः भजन खँय् नं उलि जिं ध्यान तया। हजुर। थ्व प्रगतिशील म्ये खँय् नं उलि ध्यान तयाच्वंगु दु। हजुर। भजन व प्रगतिशील म्ये धइगु ला छगू विपरीत धार थें नं जुल नि सा। हजुर। गथे यानाः चाहिँ तालमेल यानाः चाहिँ न्ह्यःने झायादिया? प्रगति थज्याःगु छगू न्यू सिद्धान्त, पुलांगु झीगु भजन खँय् नं मिले जुयाच्वंगु दु। झी थ्व थुकिता नं मिले जुयाच्वंगु दु। हजुर। भगवान धायेम्ह फुक्कसित स्वइम्ह हे खः नि, मखु ला। गरिब धनी, गरिबतय्त नं स्वइम्ह, हजुर। मखु ला। सर्वहारातय्त नं स्वयाबीम्ह धकाः झी, व चाहिँ गुलिसिनं भेदभाव याइ मखु धाये, भगवानं धयातःगु दु धाःगु, झीसं बाज्या, बुराजुलिसे न्यं जूगुलिं, झीगु कम्युनिस्ट धायेगु चिज नं, थन समान रूपय् वनेमाः पति जुल। हजुर। धनी गरिब धाये मरु, मखु ला? हजुर। समान हे यायेमाः खः। भगवान नं समान हे यायेमाः खःसा, थ्व नं समान यायेमाः, भगवान नं समान याःसा छाय् झीसं न्ह्यः त्वःमते, छाय् त्वःते माल धायेगु हिसाबं थ्व ज्या सं। हजुर, बांलाःगु विचार। मचाबलय् निसें हे छिसं म्ये हालेगु ज्या यानादिल, तर औपचारिक रूपं संगीतया ज्ञान चाहिँ सुनाप कयादिया, गबलय् कयादिया? थ्व खास चाहिँ जि बा झीगु छेँय् नियमित रूपय् भजन सुरु जुइ। हजुर। बहनी बहनी। न्हिच्छि ज्या यां वइ। अले जा नइ, अले आराम काइ, आराम काइ, आराम काइ धायेगु चिज हे भजन हे नियमित रूपय्। हजुर। अथे जुजुं जुजुं बा नं जुल, दाइपिं नं न्याम्ह खुम्ह दाइ दु। दाइपिं नं फुक्कं भजन हे जक जुन जुइपिं। अपिं न्हापायां भिं नं ज्ञान हे मवः, भजन सिरका जक भिं ज्ञानी अपिं। भजन सिरका भिं ज्ञानी। वया साथ साथ दाजुपिनि साथ साथ बा नं झी नं अपिनिसें नापं च्वन, अपिनिसें म्ये हाल, बाजा थात, जुजुं जुजुं झी नं अथें सय् वयागु जुल। खः, थन तक झीत गुरु धाये मरु। गुरु धाये मरु, थः आफै सय्‌क, आफै सय्‌क च्वंमाः। अभापाखें हे सय्‌कादियागु जुल। अभापाखें हे। हजुर। बा सल, दाइपिं सल, दाइ सल, किजापिं सल। जि जक कान्छाम्ह पति। हजुर। गुरु, थः अभायात हे गुरु थापना यानाः छिसं सय्‌कादियागु जुल। मेपिं गुरुपाखें सय्‌कादियागु मरु। दाइपिं गुरु, दाइ नं गुरु हे खः, बा नं गुरु हे खः जिल। हजुर। अले थःके दुगु ज्ञान मेपिन्त नं इनेमाः धकाः व विचार चाहिँ गुकथं वल? व शिष्य परम्परा दुने गुकथं न्ह्यात? व थःके जक दय्‌का तयां मगाः। थः ल्हातय् जक सय्‌का तयां मगाः। मेपिन्त नं बीमाः, मेपिन्त इंगः ब्यूसा जक छरे जुइ धायेगु हिसाबं, थ्व हे भावना कयाः हे सं, सेवाया भावना। थःसं सय्‌कीबलय् गुलि थाकु ला मला, अले मेपिन्त स्यनीबलय् गुलि थाकु अःपु? गथे कि छिसं ला 500 सिबें अप्वः, 500 600 म्येसित हे स्यनादी धुंकल नि सा। पढाइ दःपिन्त स्यनेत भचा अःपु। पढाइ मरुपिन्त थाकु भतिचा। अमित 10 मिनेट स्यंसा अमित 20 मिनेट हे लगे जुइ का। अथे जूसां जिं निराश मचासे जिं स्यंत वया चाहिँ यक्व, जस्तै वृद्धत हे वया जुयाच्वंत, ल्हाः सानके, ल्हाः थिकं याये मसःपिन्त नं ल्हाः मिले याक, मिले याक, मिले याक, अमित नं झीसं आखः छ्वये मसःपिन्त नं निपु प्यपु जूसां भगवानया नां कायेगु झीसं चाहिँ अमित स्यनाः ब्वलंका तयागु दु। हजुर। थ्व संगीत सय्‌केगु ज्याखँय् नं आखः वःपिं जूसा चाहिँ याकनं वइ जुल। याकनं वइ। हजुर। आखः मसल धाःसा यक्व हे बिस्तार का। हजुर, उकी नं विशेषत अक्सर चाहिँ थन झीथाय् न्हापा चाहिँ मस्त पढाइ दःपिं आखः सःपिं वयाच्वं। मसःपिं नं यक्व हे वयाच्वं। मसःपिन्त सय् सय् थें, समय दः थें अमित चाहिँ स्यं स्यं आःतकं सं च्वनी का। हजुर। मिसा मिजं दक्व हे वःगु जुल, मस्त नं वःगु जुल, ज्याखा ज्याखिपिं नं सय्‌कः वःगु झ्वलय् मिसापिन्त स्यनेत गुलि थाकु गुलि अःपु छु दु? कि अय् बन्देज अय् छुं दु कि मदु मिसापिन्त स्यनेगु इलय्? जिथाय् अथे मरु। अमित चाहिँ झीसं छु समय बियो, समय थुलि थुलि तक झीसं स्यनेगु जुइ, छखे लिपा च्वने मते, थःगु छेँय् वनेमाः, थथे यायेमाः, अथे यायेमाः धकाः जिमित चाहिँ, भजन वया हाकनं मिथाय् नं वने मज्यू, मखु ला। भजनय् ध्यान तयाः भजनय् भगवानया नां कायेत वःपिं, भगवानय् च्वनेगु, भगवानया नां काये धुंकाः थःगु छेँय् वनाः ज्या छु यायेमाःगु खः, मांबौपिन्त सेवा यायेमाःगु ला, बौपिन्त सेवा यायेमाःगु दः ला, छु दः, छेँ परिवारय् मिले जुयाः च्वनेमाः धकाः झीसं थन्यंगु, छन्यंगु, थःम्हं सयाः सल्लाहबल्लाह अमित बिया छ्वयेगु उलि हे का। हजुर। छि ला श्रमिक कला सदनया नायः भाजु नं जुयादी मला। हजुर। उगु कथं मिसापिन्त सय्‌केगु निंतिं छिसं हे इनाप यानादिया वा व समितिपाखें चाहिँ मिसापिन्त नं स्यनेमाः धकाः चाहिँ खँ वःगु खः, छु खः? गुम्हं सय्के माल धकाः छेँ वयाः चाहिँ वइपिन्त। गुम्हं चाहिँ झीत आवश्यक जुल धाःसा खानदानी छपु सय्के, जिमि फयागु छम्ह ग्वाहालि बे सय्के धकाः उत्साह ब्यू, अले वया अनुसारं जिं ज्या यानाच्वना। हजुर। अब सय्के जक मखु, सय्के धुंकाः थीथी थासय् वनाः ब्वयेगु नं ब्वये नं माली। दबुलिइ वनाः म्ये हालेबलय् वय्कःपिनिगु अनुभव, छितः चाहिँ गथे अनुभव जुइ? वय्कःपिन्सं दबुलिइ वनाः व म्ये प्रस्तुति यानादीबलय्। छेँ जु बांलाः। छगू निगू त्रुटि दइ, थन थथे जूत नानी धया। आमत झीसं अघि करेक्सन याः, आमत धयाच्वनेगु ला। हजुर। स्यनेकने यायेगु झ्वलय् व दबुलिइ वनाः ब्वयेगु झ्वलय् ला यक्व पाःगु खँ जुइ नि सा। वय्कःपिन्त अःपुक हे दबुलिइ ब्वयादिया वा वय्कःपिन्सं चाहिँ थन जक थायेगु खः, फल्चाय् च्वनाः जक भजन जक हालेगु खः, मेगु याये मखु धकाः धयादी छु दु? उके चाहिँ। अन चाहिँ खँ मजू। विचार मदु। मजू। झीसं छु धाल, व हे याइ। झीसं छु उपदेश आमत थथे याये माल धाल, व वचनत आमसं अगन्ता मयाः। अयो, मयाः। मयाः। हजुर। आगु प्रगतिशील म्ये हालाः थौं तक थन थ्यंकादी धुंकूगु दु छि, मला। उगु इलय् व प्रगतिशील म्ये हालेगु झ्वलय् थीथी थासय् वनाः ब्वयेगु झ्वलय् चाहिँ अयो छुं घटनात अयो जूगु दु? अयो चाहिँ घटना हतकं चाहिँ मजूनि झीथाय्। हजुर। झीथाय् अयो चाहिँ छुं मजू, झी सफलतापूर्वक झी यंगु जुयाच्वंगु दु। अयो छुं नं समस्या मरु। मरु। हजुर। व हे झ्वलय् हानं छि 2049 सालय् वडा अध्यक्ष नं जुयादिल। संगीत ख्यःया मनू गुकथं चाहिँ हानं राजनीतिक लागाय् चाहिँ लाः वःगु खः, व छकः नं कनादिसँ। खास चाहिँ जिगु वडा 13 वडा जुल। 13 वडा उ इलय् चाहिँ जनता सचेत याये माःगु झीसं थाय् थासय् वडा वडा झीगु एरियाखे, 13 वडा एरिया झीसं पासापिं नापं, न्हापाया बहनी बाहेक मिटिङ त्यने ज्यू मखु, सय्केगु धायेगु हे बहनी। हजुर। प्रशिक्षण थें दु। हप्ता छकः झी महिना पिछे, महिना स्वंगू प्यंगू पटक झीसं चाहिँ सञ्चालन यायेगु। सञ्चालन यायां पासापिं दक्वं एकरूपता यायेगु ज्या झीसं सं च्वंच्वं च्वंच्वं पासापिं चाहिँ भाजा शिक्षित जुयावल। झीगु संगठन धायेगु थज्याःगु योजना, थज्याःगु झी वानेमाःगु योजना धायेगु खँ फुक्कं सय्का हयालि, अले झी वडाय् पासापिं झन् झन् बढे जुयावल। बढे जुजुं जुजुं हतकं सफल हे जुयाच्वंगु जुल। अकिया लागि जिं ज्या सःच्वं। हजुर। गु संगीत स्यनेकने यायेगु झ्वलय् संगठनया बारे छिसं ज्ञान कयादियो खः। खः। संगीतयु पाखें हे थ्व राजनीतिक क्षेत्रय् नं लाःगु जुल। आः धयादिसँ, थ्व राजनीतिक ह्यूपाः हयेगु निंतिं संगीत व साहित्ययु प्रति ल्हाः चाहिँ गुलि दइ थें च्वं? गथे ताय्कादिया? संगीत व साहित्य धायेगु, अझ साहित्य मवंकन संगीत च्वये फइ मखु। साहित्य स्वयाः संगीत च्वयेगु जुइ। जस्तै गुगुं थासय् साहित्यया काव्यलिसे खँ ल्हाइ, झीसं नेवाः नं जुइ, कविता, निबन्ध, हरेक ब्वनी, कानी, अले वया आधारय् नं झीसं थज्याःगु नं योजना, थ्व नं झी वानेमाःगु योजना धायेगु भावना कयाः झी ज्या थन चाहिँ थाहां थ्यंगु खः। हजुर। अथे खःसा श्रमिक कला सदनया प्रति थ्व समितियागु लक्ष्य चाहिँ छु खः? श्रमिक कला सदनया मुख्य लक्ष्य ज्यासः नइम्ह वर्गत थकायेगु। संगीतया मार्फत? संगीतया मार्फत थकायेगु धकाः झी ऐश्वर्य जुजु च्वंगु। हजुर। भावी योजना चाहिँ छु दु? भावी योजना धायेगु गुलि नं म्ये हाला वयाच्वंगु दु, गुलि नं व जागरणया म्ये हालाच्वनादीगु दु। अथेसां ह्यूपाः मवनी धकाः न्हाचः छिसं हे धयादी धुंकूगु दु, मला। अझ बांलाक जनताया नुगलय् तक थीकेगु कथं चाहिँ छु ज्या यात धाःसा, गु कथं चाहिँ म्ये न्ह्यब्वल धाःसा चाहिँ जनताया नुगलय् चाहिँ थ्यू वनी जी? खः हे झीसं हरेक धाःसा झीगु पार्टी हरेक कार्यक्रम यंकाच्वंगु दु, सनाच्वंगु दु। थ्व मात्र चाहिँ झीगु पार्टीं जक यंकाच्वंगु खने दु। मेपिसं चाहिँ थज्याःगु थें हनेबहः याये मखु, मयासें झन हनेवाःमिसं तुं खिपतं सालेगु यंकाच्वंगु जूगुलिं थ्व अझै समय लगे जुइ तिनि धायेगु मतिइ तयाच्वना तिनि। अझ समय लगे जुइ तिनि। बरु छु धाःसा, झी हरेक जनता सचेत जुइगु पति कार्यक्रम हे यक्व कम का। जितः ला यक्व हे कम खने दु। झीथाय् थ्व तःमुँज्या छगू हे मखु ला। तःमुँज्या वइ, चापार वइ, वं बाहेक छुं हे मरु। हजुर। जस्तै थज्याःगु कार्यक्रम चाहिँ प्रगतिशील प्रतियोगिता धकाः धया मखु ला। हजुर। प्रगतिशील थज्याःगु संगीत मार्फत प्रोग्राम तयाः यात धाःसा बांलाइ ला धाःगु मतिइ का। हजुर। बरोबर यायेमाः। वर्षय् छकः मखु कि 6 महिनाय् छकः थें छुं थासय्, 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 थासय् झीगु पार्टीं यात धाःसा थ्वसं नं अझै विकास जुइ ला धाःगु मतिइ हो। हजुर। ज्याझ्वः हे कम जूगु धइगु छिगु विचार जुल। कम खने दु। हजुर। थौंकन्हय् ला न्हून्हू कथंया म्येत न्ह्यःने वयाच्वंगु दु। न्हून्हू विधाया म्येत नं बय्बय् जुयाच्वंगु इलय्, गु थ्व फाकन्दली, गाइचा म्ये धइगु चाहिँ तनावन्त सनाच्वंगु दु, न्हनावन्त सनाच्वंगु इलय् चाहिँ थुकिया संरक्षणया लागि चाहिँ सुनां चाहिँ बिचाः यायेमाःगु थें ताय्कादिया? गथे यानाः चाहिँ थुकिया संरक्षण याये फइ? थ्व संरक्षण धायेबलय् संरक्षण याइपिसं भावना मिले मजुक वन धाःसा संरक्षण याये फइ हे मखु। हजुर। नकतिनि जिं नकतिनि धाःसा, बढे याये मखु, ताने याइपिं दाय् जुजुं द। मुना। हजुर। ताने याइपिं दइबलय् गे बुझी। साधारणतः व हे गुम्हं चाहिँ धाये जुनि, गुम्हसिनं धाःसा फाकन्दली जुल, गाइचा म्ये जुल धइपिं द। अनिपिन्त झीसं गुहारं द, मेगु काठं वने हो। हजुर। झीसं व सोचे मलाःनिगु जुल। अय् जुजु नि। अथे खःसा, थ्व फाकन्दली व गाइचा म्येके नं न्हूगु पहः वयेमाःगु खः ला? न्हूगु पहः वयेमाःगु थें ताय्कादियागु खः ला छिसं? खः या झीसं, पहः या जिं नकतिनि छितः कने नि। म्ये खँय् नं झीसं छगू निगू किसिम लय्‌त फरक याःगु दु। अघि न्हापा हुला प्याखं ला चाकः हिलेगु झी फाकन्दली धायेगु, थ्व फाकं गय् चाये यायेगु खः। व फाकं गय् व थें चाःहिलेगु पति फाकन्दली धयागु खः न्हापा। हजुर। व फाकनया रूपय् कयागु ला फाकन्दली धाःगु जुल न्हापा। फाकन्दलीया रूपय् कयागु ला। व अथे झीसं मयु परिमार्जन यानाः हुला प्याखंया रूपय् थें यं च्वंगु दु। गुलि तक दर्शकतय्‌सं मन परे जू, मन परे मजू, मेगु खँ जुल। हजुर। तर यायेमाःगु पति ज्याखँ चाहिँ याना वनाच्वनेगु धइगु छिगु विचार जुल खः। हजुर। हजुर, थुकी निरन्तरताया लागि चाहिँ सुनां छु यायेमाली थें च्वं? थथे निरन्तर धायेबलय् संघ संस्थापिन्सं ध्यान तल धाःसा याये फइ मखु ला। हजुर। संघ संस्थां चाहिँ ध्यान मतल धाःसा याये फइ मखु। आगु सापारुया लागि व कलाकार तयारी यायेमाली, म्ये तयारी यायेमाली, उकिया पति खर्च व्यवस्थापन गुकथं जुयाच्वंगु दु? झीसं खर्चया व्यवस्था न्हापाया झी पासा पासापिंके चन्दा उठे यानाः सं वया जुयाच्वंगु। लिपा चाहिँ नगरपालिकां कार्यक्रम यात, एकदमै बांलाःगु ज्या यात। अकिं नं भतिभतिसं आर्थिक सहयोग वया वल। हजुर। झीसं मस्तय्‌त न्हापा चाहिँ खालि च्याः त्वंके मफयापिन्त चाहिँ दुरुच्यासं छगू निगूसां त्वंके फया वल। हजुर। बिचय् छपाःसां नके फया वल। व हे छगू तःधंगु हे खँ। व हे तःधंगु खँ जुल। हजुर, हजुर। हजुर, छि सन्तुष्ट? सन्तुष्ट हे धायेमाल का, उलिसां यंताल। बांलाःगु हे ज्या जुल। बांलाः हे ज्या जुल। हजुर। लिपा तक नं थथे हे प्रगतिशील म्ये हालाः, अले परम्परागतनिसें न्ह्याना वःगु म्ये प्याखंयात ल्यंकेगु कुतः यानाच्वनादीपिन्त चाहिँ छु धयादी? अमिसं नं बांलाक यायेमाल, वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। निरन्तर अलासि मचासे, दिक्क मतासे, बोर, दिक्क मतासे यंगं जि ला यक्व आशा यां वय्कःपिन्त भलसा काये। यानाच्वनेमाः धइगु पति छिगु खँ जुल। हजुर, थ्व हे झ्वलय् आः झीसं छगू गाइचा म्ये न्यनेगु जुइ व प्रस्तुति स्वयेगु जुइ। प्रस्तुति लिपा चाहिँ झी ज्याझ्वःपाखें बायेगु जुइ। स्वकुमि सकल हनेबहःपिन्त चाहिँ दकलय् लिपा छु धयादी? स्वयादीपिन्त, छिकपिन्सं श्रमिक कला सदनया बारे, गतिविधित थ्व टेलिभिजन मार्फत छिकपिन्त जिं छु बिन्ति याये धाःसा, छिकपिन्सं स्वयादीपिं जिमिगु श्रमिक कला सदनत यक्व माया भरोसा कयाः स्वयादीपिन्त यक्व यक्व सुभाय्। छिकपिन्सं हानं हानं जिपिं दबुलिइ मेगु वयेगु जुइ। छिकपिन्सं जिमित चाहिँ भरोसा बियाः, छिकपिनिगु भरोसा बियाः छिकपिन्सं जिमित मनय्त चाहिँ बांलाःगु खँत, ज्यात, हानं हानं सुझावत नं बी धयागु आशा यानाः जिगु खँ थःसं क्वचायेका। सुभाय् देछानाच्वना। न्यना हे दिल हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् हनेबहःम्ह संगीतकार नारायण बहादुर गोराजुया नुगः सः। वय्कःया सः छितः गथे ताल? झीगु समाजय् न्हापांनिसें न्ह्याना वयाच्वंगु परम्परागत प्याखं म्येयात ल्यंकेगु निंतिं गुलि नं ज्याखँ जुयाच्वंगु दु, व ज्याखँ चाहिँ भतिचा म्हो जुयाच्वंगु खः ला धकाः वय्कलं धयादीगु हे दु। नापं श्रमिक कला सदनपाखें थीथी थासय् झायाः थीथी प्रस्तुति बियाच्वनादीगु खँ नं वय्कलं कना हे दिल। अथे हे परम्परागत म्ये ल्यंकेगु निंतिं चाहिँ थीथी संघ संस्थां नं अझ नं तेसिलाक्क ज्याखँ न्ह्याकेमाः धकाः वय्कलं कनादीगु हे जुल। थौंयागु खँल्हाबल्हा छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धकाः भलसा नं कयाच्वना। नापं थौंयागु थुगु ज्याझ्वःसं बायेगु न्ह्यः हाकनं छकः वय्कःपिनिगु प्रस्तुति स्वयेगु जुइ। व प्रस्तुति धुंकाः थौंयागु थुगु ज्याझ्वःसं बायेगु जुइ। थौंयात बाय्। सुभाय्। किसान खः। सुभाय्।